नमस्ते। प्रोग्राम खबरें दी खबर, राती दे बज्जी गे 9 ते अस हाजर आं इक नमां एपिसोड लेइयै। ते तुं'दा सारें दा मता धन्नवाद। कल थोह्ड़ा मीटर घट्ट हा, अज्ज थोह्ड़ा खिच्चियै रक्खेओ। कन्नै मेरे पिच्छे दिक्खा दे होगे स्क्रीन पर तुस, SR college of competitions. भाई, असें वीडियो पाया हा इक कि भाई, असें हून थोह्ड़ा जेहा डिजिटल दे बिच ऐड आह्ला बी ऐ कम्म, बपार बी, तुस अपने वीडियो सब कोला बनाई सकदे ओ प्रमोशन आस्तै। ते पैह्ला ते एसआर कालेज कंपटीशन दा आई गेआ, ते बाकी हून तुं'दे पर उम्मीद होर बी ऐ कि होर बी लोक सानूं फोन करङन। ते खास करियै एह्कड़े शो च ते में चाह्न्नां कि त्रै चार लोकें कोला हिक्खियै कि ओह् बी थोह्ड़ा योगदान देन, ते फिर साढ़ा सिस्टम अग्गें चलदा र'वै, क्योंकि डोगरी भाशा दे प्रचार प्रसार आस्तै अस ते कम्म करा दे आं, ते सैह्योग तुं'दा इ'यां बी लब्भा दा ऐ, लेकिन दूई चाल्ली बी लब्भे ते थोह्ड़ा ठीक होई जाग। ते चलने आं, तुसें पैह्लें इक खबर सनाने आं अज्ज दियां दो, फिर ओह्दे बाद बाकी कुछ वीडियो बी दस्सने आं। ते खबर एह् ऐ कि सावन दा पैह्ला सोमवार अज्ज, स्हेई मैह्ने च अज्ज सावन म्हीना जेह्ड़ा ओह् शुरू होई गेआ। ते अज्ज मंदरें च भीड़ बी काफी ही, काफी लोक जेह्ड़े न ओह् भगवान शिव दे दर्शन करन गे। और अज्ज दा दिन बड़ा म्हत्तव मन्नेआ गेआ। हून अगला पूरा म्हीना जेह्ड़े सोमवारें दे बरत रखोने न, और काफी दुनिया मंदरें च बी जंदी ऐ, अपनी इच्छां सारियां जो बी मनदे न मन्नतां, ओह् पूरियां होंदियां। ते दूआ इक खबर होर बड़ी इंपार्टेंट, जन सुराज पार्टी दे प्रशांत किशोर, उ'नें जेह्ड़ी बाई इलैक्शन ही बिहार च बांकीपुरा च, ओह् सीट उ'नें जित्ती लेई ऐ। एह् नितिन नवीन जेह्ड़े बीजेपी दे प्रधान बने नमें नमें, एह् उं'दे जाने दे बाद एह् सीट खाली होई, पर बीजेपी उत्थै हारी ते प्रशांत किशोर एह् सीट जित्ती ऐ। ते दूई बक्खी मध्य प्रदेश दतिया, ओह् बी सीट बीजेपी ने हारी ओड़ी, उत्थै कांग्रेस ने सीट एह् जित्ती लेई। ते गुजरात च ते बीजेपी गै जित्ती, क्योंकि त्रै उपचुनाव हे, इक बीजेपी ने जित्ती लेई ते दो जेह्ड़ियां हियां, इक कांग्रेस लेई ते इक प्रशांत किशोर होर लेई ऐ। और जम्मू कश्मीर दी इक बड़ी इंपार्टेंट खबर कि मौसम खराब होया परतियै बड़ा ज्यादा। नैशनल हाईवे जम्मू श्रीनगर फ्ही बंद होई गेआ। पैह्लें सिंगल खोह्लेआ हा, लेकिन अज्ज फिर बंद करी ओड़ेआ कि मती सारी जगहें पर लैंडस्लाइड दी आशंका ते केई जगहें पर पस्सियां पेइयां बी हैन। दूई बक्खी नदी नाले सारे उफान पर होआ दे न। रजौरी दे बिच ज्यादा जेह्ड़ा पानी ऐ ओह् मनावर च ते बाकी जेह्ड़े होर नदी नाले न उं'दे च आया। अलर्ट साउंड कीते दा कि लोक पानी कोल घट्ट जान, दरेआ दे कंढै नेईं जान। ते अगले इक दो त्रै दिन मौसम जेह्ड़ा ऐ, मौसम विभाग दे अनुसार अजें खराब रौह्ना। ते साथियो, हून दिक्खो तुस इक वीडियो जेह्ड़ा असें तुसें आखेआ ऐ कि सानूं थुआढ़ी सपोर्ट चाहिदी ऐ। एह् वीडियो दिक्खो तुस पैह्लें। नमस्ते महाराज, केह् हाल चाल ऐ? सब ठीक हो? इक गल्ल करनी ही। ओह् गल्ल एह् ऐ कि भाई, डिजिटल जमाना ऐ ते डिजिटल च तुसें दिक्खेआ गै होना कि मते सारे लोक जेह्ड़े न, अपने अपने स्हाबा दा बिजनेस प्रमोट करदे न, ते तुस कैह्ली पिच्छे हो? The news room 24 आवाज थुआढ़े कन्नै। तुसें अपना कोई बी, तुं'दा जेह्ड़ा बिजनेस ऐ, ओह्दा वीडियो बनाना ऐ, कुछ बी प्रमोट करना ऐ, साढ़े जेह्ड़े नंबर दित्ते न स्क्रीन पर, साइडें पर, इं'दे पर कंटैक्ट करो, अस तुं'दे कोल पुज्जी जागे। अग्गें बी ते प्रोग्राम लेइयै तुं'दे कोल आवा दे आं अस, सारे गै प्रोग्राम करियै तुसेंगी दस्से न। हून अस चाह्न्ने आं कि थोह्ड़ा बपार बी कीता जा, बिजनेस, क्योंकि ओह् बड़ा जरूरी ऐ ते तुं'दा साथ एह्दे च चाहिदा, चाहिदा। ते लओ फिर हून जल्दी कोला जल्दी इं'दे नंबरें पर करो काल, ते अस प्रमोट करगे तुसेंगी, तुस प्रमोट करो सानू, क्योंकि मिलियै चलगे ते तां गै कम्म होना। ते जम्मू कश्मीर दे बिच अगर तुं'दा साथ सानू मिलै ते साढ़ा साथ तुसेंगी मिलै, ते कन्नै कन्नै जम्मू कश्मीर बी विकसत होग ते बपार बी बधग। ठीक ऐ ना? करेओ महाराज फोन। दिक्खी लेआ जी। हून अग्गें प्रोग्राम शुरू करचै, पैह्लें तुसेंगी सनाने अस इक चमुखा। चमुखा एह् ऐ, ओह् आखदे रेह्, अस सुनदे रेह्, ओह् दरेड़दे रेह्, अस बुनदे रेह्। ओह् आखदे रेह्, अस सुनदे रेह्, ओह् दरेड़दे रेह्, अस बुनदे रेह्। उ'नें ते माला त्रोड़ी सुट्टी, उ'नें ते माला त्रोड़ी सुट्टी, अस बेहियै मनके चुनदे रेह्। उ'नें ते माला त्रोड़ी सुट्टी, अस बेहियै मनके चुनदे रेह्। ते साथियो, अस गल्ल करा दे हे एसएसआर कालेज कंपटीशन दी। एह् इक वीडियो दिक्खो तुस, इ'नें साढ़े कन्नै कांटैक्ट कीता हा, एह् वीडियो असें इक त्यार कीते दा। पैह्ला वीडियो तुसें दिक्खी लेआ होना, हून एह् दूआ वीडियो दिक्खो तुस उं'दा। ते एह्दे बाद च केह् ऐ कि त्रै चार बंदे सानूं होर फोन जरूर करङन। दिक्खो वीडियो। सुखने बड्डे रक्खो, पूरा करने दी जिम्मेवारी साढ़े पर छड्डो। अस आं एसएसआर कालेज ऑफ कंपटीशन। कल्लै दा अफसर अज्ज इत्थुआं गै त्यार होग। हर सुखना सिर्फ दिक्खना गै नेईं, उसी पूरा करने आस्तै मेह्नत ते करने गै पौंदी ऐ, पर स्हेई डायरैक्शन होना बड़ा जरूरी ऐ। ते जम्मू दे ज्हारां कुड़ियें जागतें दा इक्को भरोसा ऐ, SSR college of competition. UPSC होए, जेकेएस, जेकेपीएससी जां फिर जेकेएसएसबी, इत्थै फ्यूचर पढ़े निं, बनाए जंदे न। दिक्खी लेआ जी, हून चलने आं अग्गें अपने लखारियें कोल, अपने गायकें कोल। बद्दल घनोया गड़गड़ पेआ, बद्दल घनोया गड़गड़ पेआ। एह् रामपाल डोगरा होरें गीत लिखे दा ऐ और एआई कन्नै कंपोज होए दा ऐ। गीत सुनो तुस। अज्ज जेह्ड़े बद्दल शद्दल बड़े चला दे न, हाड़ शाड़, एह् ओह्दे रिलेटेड ऐ। बड़ा अच्छा गीत लिखे दा उ'नें। बदल घनोया ते गड़गड़ पेआ, इक बी थाह्र बिंद सुक्का निं रेहा। बदल घनोया ते गड़गड़ पेआ, इक बी थाह्र बिंद सुक्का निं रेहा। केईं रोज दी बरखा ब'रै दी ऐ भारी, ओह्दे बाद च काका दमालिया ओम प्रकाश हुंदा गीत ऐ सज्जन निं आया, एआई कन्नै कंपोज होए दा और बहुत ही गैहराई च गीत लिखे दा ऐ, बड़े अच्छे शब्द न एह्दे। एह् सुनो तुस गीत एह्कड़ा। ऐत भी लंघेआ, सोम भी लंघेआ, मुक्की गे दिन सारे, ते तू नेईं आया, ओ सज्जन नेईं आया। दिक्खी दिक्खी रस्ता तेरा, नैन मेरे भी हारे, ते तू नेईं आया, ओ सज्जन नेईं आया। आइयै दिक्खी जायां मित्तरा, अक्खियें दे खारे, ते तू नेईं आया, ओ सज्जन नेईं आया। नींदर भी नेईं औंदी मोई, गिननी आं गासा तारे, ते तू नेईं आया, ओ सज्जन नेईं आया। सुनेआरे शा लौंग कढ़ाया, दिक्खी जा लश्कारे, ते तू नेईं आया, मड़ेआ नेईं आया। ओठ भी मेरे सुक्की जाने, आइयै ला चटकारे, ते तू नेईं आया, ओ सज्जन नेईं आया, ते तू नेईं आया, ओ सज्जन नेईं आया। चमन लाल चमन होर न, कॉमेडी बी अच्छी लिखदे न, व्यंग बी बड़ा लिखदे न, वीर रस दे कवि बी हैन। अज्ज उ'नें कारगिल युद्ध पर इक कविता लिखी दी ऐ, जेह्ड़ी साढ़ी विजय होई ही, ओह् जेह्ड़ा हून पूरा चलेआ साढ़ा कारगिल विजय दिवस। एह् सुनो तुस उं'दी कविता जेह्ड़ी कारगिल पर ऐ। मेरी कविता दा सरलेख ऐ करगल दी लड़ाई। तौबा, तौबा, डाढी दिक्खी करगल दी लड़ाई, त्रोड़ी दित्ता म्हान बैरी दा, दित्ता सबक सखाई। उमर भर ओह् चेतै करङन कुत्थै मत्था लाया हा, नानी चेतै कराई दित्ती, ऐसा सबक सखाया हा। उमर भर ओह् चेतै करङन कुत्थै मत्था लाया हा, नानी चेतै कराई दित्ती, ऐसा सबक सखाया हा। मारी दित्ते, पसाड़ी दित्ते, ऐसी भन्न कराई। तौबा, तौबा, डाढी दिक्खी करगल दी लड़ाई। त्रोड़ी दित्ता म्हान बैरी दा, दित्ता सबक सखाई। बैरियें दे मोर्चे असें बम्बें ने डुआए हे। बैरियें दे मोर्चे असें बम्बें ने डुआए हे। नक्के चने उ'नेंगी शैल करी चपाए हे। भिड्डें आंगर बैरी फ्ही असें अग्गें ले हे लाई। भिड्डें आंगर बैरी फ्ही असें अग्गें ले हे लाई। तौबा, तौबा, डाढी दिक्खी करगल दी लड़ाई। त्रोड़ी दित्ता म्हान बैरी दा, दित्ता सबक सखाई। सूरबीर म्हेशा गांदे देसा दा गुणगान। लहू देइयै होई जंदे न देसै पर कुर्बान। सूरबीर म्हेशा गांदे देसा दा गुणगान। लहू देइयै होई जंदे न देसै पर कुर्बान। हसदे हसदे सीने पर गोली लैंदे खाई। तौबा, तौबा, डाढी दिक्खी करगल दी लड़ाई। त्रोड़ी दित्ता म्हान बैरी दा, दित्ता सबक सखाई। बैरियें दी सूरबीर ऐसी फिन फेही ही। बैरियें दी सूरबीरें ऐसी फिन फेही ही। मुड़ी उं'दी पंगा लैने दी हिम्मत नेईं ही पेई ही। भुल्ली लैङन चमन जे खुत्त, भुल्ली लैङन चमन जे खुत्त, देगे छक्के छड़ाई। तौबा, तौबा, डाढी दिक्खी करगल दी लड़ाई। तौबा, तौबा, डाढी दिक्खी करगल दी लड़ाई। त्रोड़ी दित्ता म्हान बैरी दा, दित्ता सबक सखाई। त्रोड़ी दित्ता म्हान बैरी दा, दित्ता सबक सखाई। जै डुग्गर, जै डोगरी। ओह्दे बाद तुसें सनाने आं इक अस होर इक गीत। एह् चीफ इंजीनियर रिटायर्ड होए दे न सुनील शर्मा होर, इंजीनियर सुनील शर्मा, उ'नें एह् गीत लिखे दा ऐ, नशे पर नशा नेईं फब्बना, ते गाए दा इसी एक्स डीसी लक्षद्वीप दे जेह्ड़े सुनील गुप्ता, एह् उ'नें गीत एह्कड़ा गाए दा ऐ ते लिखे दा सुनील शर्मा, जेह्ड़े चीफ इंजीनियर रिटायर्ड होए जल शक्ति विभाग दे, एह् उ'नें गीत लिखे दा। जिंदगी जी मानुआ, नशा तुगी नेईं फब्बना। जिंदगी जीने जोगी, हस्सी खेड़ी जी मक्खना। जिंदगी जी मानुआ, जिंदगी जी मानुआ। चिट्ट बड़ा माड़ा ऐ, करदा आं डीका लाई, फ्ही मित्तरा कोके नक्के की खिच्चनी, मरने दी एह् उम्र नेईं, खेली आले देई सकना जिंदगी जी मानुआ, जिंदगी जी मानुआ, नशा तुगी नेईं फबना। जिंदगी जीने जोगी, हस्सी खेड़ी जी मक्खना। जिंदगी जी मानुआ, जिंदगी जी मानुआ। ओह्दे बाद च पी.एल. परिहार साहब ने इक गीत, उं'दी इक रचना ऐ मातृभाशा पर लिखी दी डोगरी पर, एह् बी सुनो तुस, बड़ी मजेदार ऐ बी। नमस्ते दोस्तो, इक डोगरी कविता पेश करन जा करना, जिसदा सिरलेख ऐ मातृभाशा। जीवन सज्जनो मां बोली बिन केह् इत साढ़ा कारी ऐ। जीवन सज्जनो मां बोली बिन केह् इत साढ़ा कारी ऐ। सोचो समझो करो बचार, नेईं तां पौना भारी ऐ। जीवन सज्जनो मां बोली बिन केह् इत साढ़ा कारी ऐ। सोचो समझो करो बचार, नेईं तां पौना भारी ऐ। बल्लें बल्लें खरक लग्गै दी, जड़ें जोख पुज्जै दा। बल्लें बल्लें खरक लग्गै दी, जड़ें जोख पुज्जै दा। असली गल्लै ई कोई बी माह्नू सौखा जेहा निं बुज्झै दा। असली गल्लै ई कोई बी माह्नू सौखा जेहा निं बुज्झै दा। एह् निं समां सोने दा, ना छड़ियां गल्लां करने दा। एह् निं समां सोने दा, ना छड़ियां गल्लां करने दा। झुनकन देइयै नमीं पीढ़ी गी पाठ पढ़ाना तरने दा। झुनकन देइयै नमीं पीढ़ी गी पाठ पढ़ाना तरने दा। मां बोली साढ़े साह् सुआस, मां बोली साढ़े साह् सुआस, इस्सै करियै जुस्सा ऐ। मां बोली साढ़े साह् सुआस, इस्सै करियै जुस्सा ऐ। भैड़ियें नीतें जानी कीता जीवन पीला भुस्सा ऐ। गिल्लू बचारे केह् करन जद कुड़तन आप परोसै दे। गिल्लू बचारे केह् करन जद कुड़तन आप परोसै दे। आपूं जड़ें तेल देइयै होरें गी की कोसै दे। आपूं जड़ें तेल देइयै होरें गी की कोसै दे। मां बोली ते ऐ मरी मिट जाना। मां बोली ते ऐ मरी मिट जाना, पिट्ठ निं लग्गन देनी ऐ। मां बोली ते ऐ मरी मिट जाना, पिट्ठ निं लग्गन देनी ऐ। जो फिरन खलारी बैठे खड़प्पे, उक्की करियै फेनी ऐ। लालाज जे रोग होई जा, लालाज जे रोग होई जा, छड़ी सुक्की दारी ऐ। सोचो समझो करो बचार, नेईं तां पौना भारी ऐ। जीवन सज्जनो मां बोली बिन केह् इत साढ़ा कारी ऐ। हून साथियो, अग्गें तुसें लास्ट च सनाने अस, साढ़े ज्यौड़ियें दे बहुत अच्छे लेखक न सूर्य प्रकाश सूरज होर। कमाल दा लिखदे न, और ओह् बी हर चीज लिखदे न, मजाहिया बी लिखदे न, व्यंग बी लिखदे न, बीर रस बी लिखदे न, घरेलू मामले च बी बड़ा कुछ लिखदे न। अज्ज उं'दी जेह्ड़ी ऐ इक रचना जेह्ड़ी ऐ उं'दी माऊ बब्बा दी सेवा, ओह् बहुत जबरदस्त चीज लिखी दी ऐ। सुनो तुस एह् बी, एह्दा मजा लैओ। में तुसें गी इक डोगरी कविता सनान लगा, जेह्दे बोल न माऊ बब्बै दी सेवा। जेह्ड़ी गल्ल में तुसें गी आखन लगा, जेह्ड़ी गल्ल में तुसें गी आखन लगा, एह् गल्ल हर कोई कुसै गी समझाई सकदा। जिन्नै माऊ-बब्बै दी सेवा निं कीती, ओह् जिंदगी च कदें सुख निं पाई सकदा। जिन्नै माऊ-बब्बै दी सेवा निं कीती, ओह् जिंदगी च कदें सुख निं पाई सकदा। माऊ ने 9 म्हीने ढिड्डै च रक्खेआ ते बब्ब सुक्खनां सरीनियां करदा हा। माऊ ने 9 म्हीने ढिड्डै च रक्खेआ ते बब्ब सुक्खनां सरीनियां करदा हा। जागतै गी कुतै तत्ती ब्हाऽ निं लग्गी जा, ओह्दे लेई 100-100 बार मरदा हा। इ'यां गै तुस बी पालै करदे ओ, इ'यां गै तुस बी पालै करदे ओ। में कुसै दी झूठ नेईं सनाई सकदा। जिन्नै माऊ-बब्बै दी सेवा निं कीती, ओह् जिंदगी च कदें सुख निं पाई सकदा। जिन्नै माऊ-बब्बै दी सेवा निं कीती, ओह् जिंदगी च कदें सुख निं पाई सकदा। माऊ ने जन्म दित्ता ते बब्बै ने घड़ाड़ै चुक्की-चुक्कियै लोरियां देई देइयै पालेआ। माऊ ने जन्म दित्ता ते बब्बै ने घड़ाड़ै चुक्कियै लोरियां देई देई पालेआ, पढ़ाया लखाया। आपे भुक्खे त्रेहाए रेह्, जागतै दी कदें भुक्खा निं सुआलेआ। ओह् जागत अज्ज मारै ठोकरां, ओह् जागत अज्ज मारै ठोकरां, इक पानिया दा घुट्ट नेईं पलाई सकदा। जिन्नै माऊ-बब्बै दी सेवा निं कीती, ओह् जिंदगी च कदें सुख निं पाई सकदा। जिन्नै माऊ-बब्बै दी सेवा निं कीती, ओह् जिंदगी च कदें सुख निं पाई सकदा। जिन्ने मर्जी तीर्थ करो, जिन्ना मर्जी गंगा जाइयै न्हौग, जिन्ने मर्जी तीर्थ करो, जिन्ना मर्जी कोई गंगा जाइयै न्हौग, जिन्नै माऊ-बब्बै दी मारियां न ठोकरां, ओह् अंत बेल्लै नरकै च गै रौह्ग। जिन्नै माऊ-बब्बै दी मारियां न ठोकरां, ओह् अंत बेल्लै नरकै च गै रौह्ग। इंसान होइयै बी जे ओह्, इंसान होइयै बी जे ओह् अपनी अकल नेईं जगाई सकदा। जिन्नै माऊ-बब्बै दी सेवा निं कीती, ओह् जिंदगी च कदें सुख निं पाई सकदा। जिन्नै माऊ-बब्बै दी सेवा निं कीती, ओह् जिंदगी च कदें सुख निं पाई सकदा। जिस लुआदी लेई इन्ना किश कीता, उ'ऐ अज्ज घरा कड्ढै दे। जिस लुआदी लेई इन्ना किश कीता, उ'ऐ अज्ज घरा कड्ढै दे। कोई मंदर मस्जिद छोड़ा दा, कोई आश्रमें बिच छड्डै दे। कोई मंदर मस्जिद छोड़ा दा, कोई आश्रमें बिच छड्डै दे। एह् गल्ल समझो सारे, एह् गल्ल समझो सारे, में पर्दा नेईं कोई पाई सकदा। जिन्नै माऊ-बब्बै दी सेवा निं कीती, ओह् जिंदगी च कदें सुख निं पाई सकदा। जिन्नै माऊ-बब्बै दी सेवा निं कीती, ओह् जिंदगी च कदें सुख निं पाई सकदा। बुड्ढै बारै बड़ा मुश्कल होंदा गुजारा, हर थाह्र धक्के पौंदे न। बुड्ढै बारै बड़ा मुश्कल होंदा गुजारा, हर थाह्र धक्के पौंदे न, हर थाह्र धक्के पौंदे न। पुत्तर चंगा होवै ते बुढ़ापा कटोई जंदा, नेईं ते मुश्कल दिन कटोंदे न। केह् दस्सां में तुसें साथियो, केह् दस्सां में तुसें साथियो, मतियां नेईं में सनाई सकदा। जिन्नै माऊ-बब्बै दी सेवा निं कीती, ओह् जिंदगी च कदें सुख निं पाई सकदा। जिन्नै माऊ-बब्बै दी सेवा निं कीती, ओह् जिंदगी च कदें सुख निं पाई सकदा। कोल बेहियै कदें हाल निं पुच्छेआ, ना कोई सोआदा दा ग्राह् खलाया। कोल बेहियै कदें हाल निं पुच्छेआ, ना कोई सोआदा दा ग्राह् खलाया। मरी गे ते कीता लोक दखावा, मरने दे बाद खु'ल्ला पैहा लुटाया। एह् कम्म साढ़े परमेशर दिक्खा दा, एह् कम्म साढ़े परमेशर दिक्खा दा। सूरजा, सच्च दी कोई निं छपाई सकदा। एह् कम्म साढ़े परमेशर दिक्खा दा, सूरजा, सच्च दी कोई निं छपाई सकदा। जिन्नै माऊ-बब्बै दी सेवा निं कीती, ओह् जिंदगी च कदें सुख निं पाई सकदा। जिन्नै माऊ-बब्बै दी सेवा निं कीती, ओह् जिंदगी च कदें सुख निं पाई सकदा। जै डुग्गर, जै डोगरी। ते साथियो, एह् अज्ज दे जेह्ड़े साढ़े लखारी हे, उं'दे गीत शीत होई गे, एह् तुसें सनाई ओड़े। ते हून चलने आं अस अपने टब्बर कोल, अपने साथियें सज्जनें कोल, जेह्ड़े कमैंट करदे न, लाइक करदे न, शेयर करदे न, कदें-कदें कंजूसी बी करदे न। कल बी कीती दी, परसों आह्ले च। वेदपाल शर्मा होर न, ओह् लिखा दे कि मनसोत्रा साहब दा भजन जेह्ड़ा हा, बहुत अच्छा लग्गेआ, बहुत बधिया हा। बालकृष्ण होर लिखा दे, "जै डुग्गर, जै डोगरी।" गुलशन भरद्वाज ने, बीएसएफ दे रिटायर्ड अधिकारी न, ओह् लिखा दे, "कुलगाम दी घटना बड़ी दुखद ऐ।" और काका बालक हुंदी जोड़ी दा आखा दे, "कमाल दा गीत हा।" कन्फ्यूज सर्किट बोर्ड ने, ओह् लिखा दे, "जै माता दी।" अनिल शर्मा होर लिखा दे, "जै शनिदेव जी।" श्याम लाल होर लिखा दे, "जै डुग्गर, जै डोगरी।" बालकृष्ण होर लिखा दे, "जै डुग्गर।" मनजीत होर लिखा दे न, "मैं गुजरात द्वारकापीठ तो थुआढ़ा प्रोग्राम दिक्खा दा, कृष्णा नगरी ऐ उत्थूं, और अस उत्थै बैठियै जम्मू दे प्रोग्राम दिक्खने आं, बड़ा अच्छा लगदा, बड़ा शैल लगदा थुआढ़ा शो।" ओह् आखा दे, "जनाब, बाकी ते सब ठीक ऐ, E20 दा बी कोई गल्ल करो, इं'दे बारे च बी सोचो।" करगे इं'दे पर बी। ओह्दे बाद च शमशेर चंद हंथल होर ने, ओह् लिखा दे, "मनसोत्रा साहब दा भजन बहुत बधिया लग्गेआ, बाकी रचना सारें दियां ठीक हियां। कश्मीर दी घटना बड़ी दुखदाई ही।" ओह्दे बाद च सोहन सिंह होर ने, नंद लाल होर ने, सब लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी, कल दियां रचनां बड़ियां शैल हियां।" श्याम लाल होर लिखा दे, "जय श्री राम।" राजेश्वर सिंह होर लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी।" बी जट्ट होर ने बी लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी।" सतपाल शर्मा न, ओह् आखा दे कि तुस लोकें दी आवाज़ उठांदे ओ और भाशा आस्तै कम्म करा दे ओ, बड़ा अच्छा कम्म करा दा चैनल, तुं'दा मता धन्नवाद जी। ओह्दे बाद च विजय सिंह होर न, ओह् लिखा दे न कि कुलगाम दी घटना दुखद ऐ, लेकिन थुआढ़ा प्रोग्राम जेह्ड़ा अस दिक्खने आं लगातार डेली 9 बजे, बड़ा अच्छा लगदा ऐ। रमन दत्ता होर लिखा दे न, कुलगाम दे बाद च बी स्टेट दा दर्जा अगर मंगा दे न ते लगदा निं ऐ थ्होग जेह्ड़ा हालात इत्थै बना दे न। सुखदेव शर्मा होर लिखा दे न, "नमस्ते।" नमस्ते महाराज। मेजर सिंह बड़वाल लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लगदा थुआढ़ा और कल दियां रचनां बहुत अच्छियां हां।" रिंकू लसोत्रा होर ने ते प्रीतम लाल होर, "जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम बधिया लग्गेआ।" कुसुम चौधरी शर्मा होर ने लिखा दे, "जय माता दी।" विनोद कुमार ते रमेश कुमार, सुभाष चंद्र होर लिखा दे, "जय माता दी, जय डुग्गर, जय डोगरा।" विनोद कुमार ने, रमेश कुमार ने, सुदेश कुमार ने, विशाल कुमार ने, एह् सब लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी, कल दियां रचनां बहुत अच्छियां हां, मनसोत्रा साहब दा भजन बड़ा अच्छा लग्गेआ।" और काका दमाली हुंदा ते धमाल जारी ऐ। रजनी देवी होर लिखा दे कि अस तुं'दा शो डेली दिक्खने आं, बड़ा अच्छा लगदा ऐ, डोगरी अच्छी भाशा ऐ। तरसेम होर लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी।" रंजीत सिंह बाली होर लिखा दे न कि अस तुं'दा शो डेली दिक्खने आं और बड़ा मजा आंदा दिक्खियै प्रोग्राम डोगरी भाशा च। जय डुग्गर, जय डोगरी। अश्विनी कुमार होर न, राकेश मेहरा होर लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी।" मीनू रघुवीर सिंह होर न, एह् बी लिखा दे न, "तुं'दा चैनल बड़ा अच्छा ऐ और अच्छे शो लगदे न।" अशोक लंगर होर लिखा दे न कि नंबर 1 चैनल ते नंबर 1 शो ऐ, धन्नवाद जी। राजेश गुप्ता होर लिखा दे न कि आपकी बात मान ली जो आपने कहा था। राजेश गुप्ता होरें सानू इक सलाह दित्ती, बड़ा अच्छा इक उ'नें दस्सेआ, पर असें तुं'दी गल्ल मन्नी लेई। ओह् तुस अज्ज दिक्खी बी सकदे ओ कि असें थोह्ड़ा बदलाव नुहाड़े च करी लेआ महाराज। इ'यै जेहियां सलाह बी बड़ियां अच्छियां होंदियां। लोक जेह्ड़ा साढ़ा प्रोग्राम दिखदे न, कोई ऐसी चीज होंदी ऐ जिसलै ओह् लिखदे न ते सानू अच्छा लगदा कि लोक बड़े बरीकी कन्नै प्रोग्राम गी दिखदे न और केई बारी लाजिक आह्ली चीज जिसलै ओह् दसदे न ते सानू बड़ा अच्छा लगदा कि साढ़े दर्शक जेह्ड़े न, साढ़े प्रोग्राम गी बड़ी बरीकी कन्नै, गैहराई कन्नै और मन लाइयै दिखदे न। ते फिर जिसलै ओह् कोई नुक्से बिच्चा कढदे न तो फिर अच्छा बी लगदा कि असें इसी ठीक करना चाहिदा और असें अज्ज करी ओड़ेआ, तुसें लब्भी गेआ होना। गुरदास राधे होर लिखा दे, "नमस्ते।" अजय कुमार होर लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी।" ओह्दे बाद च गुरुदेव सिंह होर न, ओह् आखा दे, "बड़ी गै शो ऐ तुं'दा जी, बड़ा अच्छा लगदा ऐ, मजा आई जंदा ऐ, धन्नवाद जी।" कुलदीप शर्मा, रवि कुमार शर्मा, रवि कुमार, विवेक शर्मा, जरनैल ठाकुर होर एह् लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी।" चैन कुमार शर्मा होर लिखा दे न, "जय माता दी, जय डुग्गर, जय डोगरा।" राकेश कुमार होर ते अजय कुमार होर लिखा दे न कि तुं'दा शो जेह्ड़ा अस दिक्खने आं, बड़ा अच्छा लगदा, खास करियै डोगरी भाशा दा प्रचार प्रसार आस्तै, और रचना कल सब दियां बहुत अच्छियां हां। ओह्दे बाद च अजय कश्यप होर न, ओह् बी लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी।" आर के डोगरा होर लिखा दे न, "हर हर महादेव।" पवन सुनवाल, विजय कुमार, रवि शर्मा, पुरुषोत्तम कुमार ते गौतम शर्मा होर लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी।" ते शो तुं'दा अच्छा लगदा ऐ और कल दियां रचनां सारें दियां शैल हियां और अच्छियां लग्गियां। ते साथियो, एह् साढ़े कोल अज्ज दे जेह्ड़ा प्रोग्राम हा, जेह्ड़े साढ़े साथियें कमेंट्स कीते दे हे। ते जि'यां तुसें पैह्लें सनाया कि अज्ज आह्ला प्रोग्राम जेह्ड़ा साढ़ा जेह्ड़ा शो ऐ हून, एह् एसआर कालेज कंपटीशन स्पांसर करा दे न। ते में चाह्न्नां कि वीडियो तुसें दिक्खी गै लेआ होना कि चार पंज सानूं होर लोक जुड़ी जान साढ़े कन्नै ते शो साढ़ा जेह्ड़ा हिट होई जा। और इस शो आस्तै में तुसें परतियै इक बारी अपील करङ कि फोन आने चाहिदे न और एह्दे कन्नै अस तुं'दा बी, जि'यां पिच्छें स्क्रीन पर उं'दा लग्गे दा, थुआढ़े आह्ला बी कन्नै कन्नै चला। धन्नवाद।